तो जांव कहाँ? मैं तो एक अनाथ लड़की हरों, जेला एमन अपना के मोर से शादी रचा दिस। अउ शादी के बाद इही मन मोर घर, मोर संसार, मोर सब कुछ इही मन रहिस। अब इही मन मोला घर से निकाल दिस। मोर पास तो कोनो उपाय नइ दिखत हे। तेकर से अच्छा हे कोनो जगह जाके फांसी लगा के अपन जान दे दूं। हाँ, इही एक रास्ता हे। अब इही एक उपाय बचे कि मैं फांसी लगा के अपन जान दे दूं। मोला माफ कर दे भगवान। तारीफ तेरी निकली है दिल से, आए हैं लब पे बन के कवाली। कोई दीवाने साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। कोई दीवाने साईं बाबा आया है तेरे दर पे सवाली। लब पे तो ये घोर जंगल में ये कन्या का आवाज आ रहा है, कौन सा मुसीबत पड़ गया कि इसी जंगल में उनको आना पड़ा? नहीं, मेरे रहते हुए तो मैं किसी को इसी जंगल में मरने नहीं दूंगा। आगे बढ़कर मैं देख लेता हूँ, कुछ न कुछ जरूर सहायता हो जाएगा। अरे, अरे बेटी, ये क्या कर रहे हो? ये आत्महत्या क्यों कर रहे हो? मेरा बात मानो बेटी, इधर आओ, मैं तेरे को कुछ कुछ जरूर रास्ता बताऊंगा बेटी। प्रणाम बाबा। तथास्तु, तथास्तु। उठो बेटी, उठो। मोला काबर बचाथस बाबा? मोला मर जान दे बाबा। नहीं बेटी, तू जिस रास्ते पर चल रहा है ना, ये बहुत गलत रास्ता है बेटी, एकदम गलत रास्ता है। जानते हो क्यों? मैं साईं बाबा हूँ, अंतर्ध्यानी बाबा हूँ, हर चीज, हर दुख को मैं जान सकता हूँ बेटी, क्योंकि तू माँ बनने वाली हो बेटी। ये का कहथस बाबा? मैं माँ बनने वाली हूँ? हाँ बेटी। हे भगवान, बाबा, ये संसार वाला मन, ये समाज वाला मन मोला कोने बांझ, कोने ठड़गी, ना जाने का का नाम से मोला बोलत रहिस बाबा। अब कैसे मैं माँ बनने वाली हूँ? नहीं बेटी, किसी का कहने पर कोई बांझ नहीं होता। वो तो ऊपर वाला जानता है किसको माँ बनना है और किसको बांझ रहना है बेटी। हाँ बेटी, और तेरे पेट से ना कोई मामूली लड़की पैदा नहीं होगा, साक्षात जगदम्बा माता लक्ष्मी ने पैदा होगा बेटी। ये का कहथस बाबा? हाँ बेटी, मेरा बात मानो, इस शहर जा, हर गली, हर चौराहा पर जा बेटी, और इसी गली में तू भीख मांग, और इसी बच्ची को तू जन्म दे बेटी, मेरा आशीर्वाद साथ है। ठीक है बाबा, मैं बच्चा ला अपन जिंदगी में लाहूँ बाबा। तोर आशीर्वाद मोला हमेशा बनाए रही बाबा। ठीक है बेटी, तथास्तु, तथास्तु। हे भगवान, ये मोर से कतका बड़े अनर्थ हो जात रहिस हे। आज अपन साथ साथ अपन कूख में पलत ये बच्चा ल भी मार डाल रहितेंव। कतका बड़े मोर से अपराध होत रहिस हे। हाँ, बाबा मोला रास्ता दिखाए हे कि जा बेटी, ये गांव में गली गली में भीख मांग के ये बच्चा के पालन पोषण करबे करके बोले हे। बाबा के रास्ता दिखाए हुए रास्ता ला मैं जरूर पालन करहूँ अउ ये बच्चा ल जन्म दूहूँ। जाके गली गली भीख मांग के बच्चा ल पालन करहूँ। जिंदगी की राहों में रंग जो गम के मेले हैं, जिंदगी की राहों में रंग जो गम के मेले हैं, जिंदगी की राहों में रंग जो गम के मेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की। भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं, और हम एक में भी तन्हा ते, सौ में भी अकेले हैं। भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की। भीड़ है कयामत की, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। जिंदगी की राहों में रंग गम के मेले हैं। हे भगवान, गली गली में तो भीख मांग डारेंव, लेकिन मोला रहे बर कोनो ठिकाना भी तो चाहिए। जात हंव, काकरो परछी दुवारी में रहि के ना अपन जीवन यापन करहूं अउ रक्षा करहूं बच्चा के। हेलो, चल, मोला अब खेत डहर देखना चाही अउ घूम घाम के आथंव, कइसे कइसे हे, का हे। अगर नइ जाहूं ना तो बहुत गड़बड़ हो जाही। थोड़ा मैं जाथंव, घूम घाम के आथंव, कइसे कइसे धान पान होइस हे अउ कइसे कइसे, बहुत दिन हो गे मैं गे नइ हों, त थोड़ा घूम घाम के आथंव। अरे, अरे, ये कोन हे? अरे, सरपंचिन? कोतवाल भैया। अरे सरपंचिन, तुमन कइसे अइसे घूमत हो? सुन भैया। हाँ? मोला ना सरपंच घर से मार पीट के घर से निकाल दे। अच्छा। तेकरे सेती मैं गली गली के ठोकर खा के भीख मांग के अपन जिंदगी गुजारत हंव। सरपंच तुम्हला घर से निकाल दे हे? अरे सरपंच तुम्हला घर से निकाल दे ना, कम से कम मोर इहाँ तुमन ला जाना चाहिए ना। अब अइसे कइसे अल्ली गल्ली घूमत हो तुमन? अरे तुमन मोर इहाँ जातो, मोला बतातो कइसे अइसे करिस हे बोल के, तो मैं कुछु कुछु कर सकतेंव। अइसे घूमो तो कहाँ बनही? सुनत हस कोटवार भैया। हाँ? तोरो तो परिवार हे, मैं कइसे तोर ऊपर जाके बोझ बनतेंव भैया? अरे परिवार हे तो का होइस, आप मन तो भी हमर मन के कुछ लगथो ना। अरे कम से कम मोर इहाँ जातो तो मैं खाना वाना नइ देतेंव, कम से कम पानी गिलास तो देतेंव तुमन ला। नहीं कोतवाल भैया, मैं तोर घर नहीं जा सकंव। अरे तुमन ला मोर इहाँ जाना पड़ही, जाना पड़ही, जाना पड़ही। तुमन ला मैं अइसे घूमन नइ दंव, मोर इहाँ तुमन रहू। अउ चलो, तुमन ला मोर साथ में लेहूं। ठीक कोतवाल भैया, अगर आप अतका जिद करत हो तो मैं जाए बर तैयार हंव। चलो। हो। आने से कोन हो रे बोलथे। कतको बेरा सुख शांति से बइठन नइ दे। आत रे, आत रे, आत रे। ए, डौका दादा। ए, डौका दादा। कतको बेरा खाली मजाक, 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 मजाक। का होगे? अरे, का होगे? बहुत बड़े घटना होगे। बहुत बड़े घटना होगे। हव। त कइसे लतका के नइ मारे? हाँ? अरे, लतका वाला नहीं रे, भोला। तो कइसे होगे? देख तो मैं कोन ला लाए हों, देख तो। कोन ला लाए? अरे, देख तो पहिली कोन ला लाने हों। ए, ये तो सरपंचिन ए का? हाँ, सरपंचिन ए। कोन ला लाने हो? हाँ। पाँव पर दँव। अरे, पाँव नइ परबे त कइसे करबे? पाँव परत हों। रे भाई। ते बने कहाँ मेर भेंट डारे त ले आने? अरे, कोनो करा भी भेंटे हों, लेकिन लेके आए हो? लेके आए हों ना। ठीक करे हस। ए, राह में पानी कांजी देबो रे। अरे, पानी कांजी देबो नी। डोकरी ला बला, कोटवारी ला बला। हाँ। ए, डोकरी दाई, कहाँ मर गे रे बुड़गी? मैं दे दे रथों पानी होले। ये दे वो पानी वो। जाना का रहेला, मैं डोकरी ल बला के लानत हों। अरे, तुरंत, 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 तुरंत बुला के ला। हो। दिमाग खराब नइ करो मोर। ए, निरमा में धो दिहों रे। ए, डौकी दाई। हाँ, भोला, काय बेटा? मजा मार देन रे। कइसे होगे? येंगा। का होगे हे? आय? ते तो कभू ध्यान नइ दस। हाँ। तेकर ले उसने होइस हे। का होइस हे बताबे? वो जिसने नइ होना रहिस, तिसने तो होइस हे। तो का बताबे? करम फाट गे डोकरी। ए दाई, कइसे कथस रे? कोटवार अपन डौकी ले आनिस। ए दाई, का? अउ ओ डोकरा ह कति कना डौकी लानही रे? कति डौकी वाला नइ पतियात हस। बिलवाला। उदे देख, उदे देख, उदे देख। अउ देख तो कइसे खड़े हे दूनों। ए दाई, सीतो ने कोन हे? तोर आँखी फूटे, मैं पूछे हों तो इला लाने हों कहिस हे। ए दाई, करम फाट गे भगवान, मैं का करों टुराई? ऐ, उकरे बर कहे। ये डोकरा लाज घलो नइ लागिस, देखत हस? साला बुड़गा, बुढ़रू सोड़िया। सत रे, तोला तो कहे रे मोर संग में चल कहे तो नइ माने मोर बात ला। हेलो, हेलो, हेलो। मैं जानतेच रहेंव, जाने ओकर बा, ओकर संग ले 1 मिनट नइ छोड़बे रे टूरा कहों तो, लेकिन ते ह मानबे? काबर लानो का रे, दूनों ल पूछ देबो। ए, एती आ, एती आ, एती आ तो। ए, बुढ़रू सोड़िया, एती आ। हाँ? एती आ। ए! रात भर कम से कम इज्जत से बुला रे। एती आ तो, एती आ तो कहाथे। हाँ रे। साले। ए, रात हो तोर डौका, तोर डौका मैं हों कि? कोन हे रे? तोर डौका मैं हों कि मोर डौकी? ये अंगा तो। साले, तमीज से बात कर। ओ कोचेटी, तोला लाज आजी लागत हे कि नइ लागत, तेला बता। का लाज लागत हे तेला? ये बुढ़ात काल में, ऐ, हाँ। मोर पाँच पाँच ठन लइका ल नइ देखे, डौकी धर के लाने हस। हाँ। ए, कहाँ डौकी धर के लाने हों रे? कोन कहिस तोला? कोन बोलिस? ये टूरा कहाथे। ए, आ तो रे। का बोले हे साला? ऐ? का बोले हस? लेके आए हे कहे। का लेके आए हे? एक झन ला लेके आए हे कहे। अरे एक झन ला लेके आए हे, ठीक करे, लेकिन कइसे बोले हे तू मोला अइसे? घर ला पेलत नइ हो रे से बे, साला मोला। का रे? फटकारहूँ। ए डोकरा, एक दिन बर मोला सौंप दे तो रे, तहां देखबे। हाँ, कइसे करबे? सुधार देंगे। अरे कइसे बोले हस, कइसे बोले हस रे? एक झन डौकी ला लेके आए हे कहे हों, मैं का कहे हों? अरे कोन हे, कइसे पहला समझदारी करथे? सत बात हे। सत बात हे। पूरा छतवाने ताने कहत हे। इला तो कथे रे डौकी बुद्धि टिपी ना। हाँ? हाँ, अई हमर डौकी मन के। अरे में बुद्धि रथे। कोन हे, कोन हे तेला देख, सरपंचिन हे, सरपंचिन। समझे? सरपंचिन हे? हाँ? तो तोला संसार भर में अउ कोई नइ मिलिन तो सरपंच के दाना मारत हस। हाँ? अरे वइसे नइ होय रे, सरपंच ला पीट मार के सरपंचिन ला खेद दिसे तो ए कइसे करे जानत हस? कइसे? कोन जाने मरे रतिस, कइसे कर रतिस, का कर रतिस? मैं जाए हों तो देखे हों अउ लाए हों, समझे? कइसने? अउ कइसे? हमन का जानन दई? हमन का जानन दई करत हे। अरे, बहिर डहर में हे, कम से कम घर अंग बुला। हाँ, हाँ। पानी वानी कम से कम दे, माई लोगन के बात ला माई लोगन जानथे, कम से कम कइसे होइसे, का होइसे कहिके पूछ। हाँ, हाँ, बुलात हों जी। अउ अनाप शनाप डौकी आनिसे, ओ आनिसे। सरपंच जी। सच बात हे। इसने डौकी ला। आ, एती आ बहिनी। आ बहिनी आ। हाँ, कोतवाली। बइठ बहिनी, बइठ जगह। रातो वो। हाँ? अतका दिन ले तो तेहा कहत रहे, आय? हाँ। मोर सरपंच, हमर सरपंच अइसे हे, हमर सरपंच अइसे हे कहिके, हाँ। आय? अउ गाँव भर ला समझाए सरपंच, हाँ। लड़ाई नहीं हो, झगड़ा नहीं हो कहिके, हाँ। अउ ओकरे घर में देखत हस, लड़ाई हो हो के मरत हे। अरे ओ लड़ाई होत हे त हमन का करबो रे? हमन तो अच्छा मन जाके हन नहीं रे भोला। हाँ, हमन बढ़िया हन। मैं हाँ। ए गाँव में जब ले आए हँव तब ले मैं जानतेच रहेंव, हे, ये सरपंच लाइन मर्रा हे कहिके। हाँ। ए डोकरी, काय? तहूँ ला एको दिन मारिस का रे? ए! ये देखे, आने गोठियाथे। आई। तहूँ ला एको दिन मारिस का रे कहत हे। मोला कोन लाइन मारही रे अरे, बेटा रे? बाकी बात ला छोड़ो, कइसे करबो, का करबो, तेला देखो, घर में चाय वाय, शक्कर वक्कर हे कि नहीं, तेला पहले देखो, यंग आओ। काले तो 2 किलो शक्कर आन दे हँव। हाँ। काले च लाने हस, लोग लइका मन ला नहीं देखत हस, ऐ, ये तो, हमर तो अइसे दूध नहीं आय दाई, ये वो चाहत में लइका मन ला जियात हँव, ऐ। एक काम करी, हाँ। सरपंच जी हमर इहाँ तो आ गिस हे, हमर घर में कछु नहीं हे। हाँ। चल सरपंच जी इहाँ जाबो तोर दुनो, अउ कुछ कुछ सरपंच जगह ले। आओ। चल। अब ले जा। पर के कुटुम ला हमर संपत्ति ल थोरी खवाबो। अरे नहीं खवान गा, ते ना पानी वानी कम से कम शरबत उरबत बना के पिला रहा। हाँ। ठीक है? शरबत नहीं होय तो नून नून वाला होले घोर के पिया रहा। ए, नून वाले। चल। सरपंच जी। हाँ, कोतवाली। बैठ बहिनी, बैठ, बैठ। ए डोकरा। ओए। देख तो बहिनी आई। रात तो। अतका बड़े सरपंच गाँव भर ला समझात रहिथे। अउ देख तो कइसे तोला अइसे मार के निकाल दिस, कइसे अइसे झगड़ा हो गे कथों। सुनत हस कोतवाली? हाँ। ओहर नइका औरत ला आए रहिस हे, ओकर वजह से ना मोला घर से धक्का देके निकाल दिस कोतवाली। हाँ। लेकिन दुख के बात ये कोतवाली कि घर से निकाले के बाद ना मोला पता चलिस कि मैं माँ बनने वाली हूँ। ये दई ले। सरपंच ला पता नहीं हे का? नहीं कोतवाली, ओमन ला कोनो जानकारी नहीं हे एकर बारे में। ले तो हे भगवान हे, कइसे अतकी निर्दया हो गे कथों वो सरपंच ह। देख तो, सब घर लड़ाई झगड़ा होथे, लेकिन कोनो घर दू पात बर कोई घर ले निकालथे का? ऐ, लेकिन सरपंच कोन जनी कइसे तो तोला निकाल। अब कहाँ जाऊँ बहनी मैं? रायपुर ले आने हँव, मैं कहाँ जाऊँ बहनी? ऐ, अउ ले आने हे? हाँ कोतवालिन, रायपुर ले एक झन अउ ले आने हे। हे भगवान, ऐ, ले तो। अउ घर में रहत रहत हे, काबर अउ लानन गिस कथों। हाँ, ले बहिनी चल। ले चल, देख तो कपड़ा उपड़ा भी फट गे हे। ले चल, चल नहा धो के मस्त फ्रेश हो जाबे बहिनी। हाँ कोतवाल। चला। ए डोकरा। ओए। देखे रे, मोर पेट ला मार दे, मोर पेट के बाबू हर खेलत ओए! एकर पेट के बाबू खेलत नहीं हे। चल जाबो। चल। बोला, किसे का के मांगबो? अरे चल तो भाई, चल। अच्छा। आओ। ए सरपंच साहब। ए सरपंच साहब। ओए, का कहे रे? सरपंच साहब। सरपंच साहब हे हर। काय? अरे सरपंच साहब कथे। हाँ। सरपंच साहब। देख, ओमन के कुकुर कइसे भूकत हे। बेटा, कुकुर ला तो एक दिन साग रांध के खइहों रे। हाँ? थुरे। ए, ए, सरपंच रे! ए, तमीज से, तमीज से। हाँ, हाँ। सरपंच वो। हाँ? अरे, महिला सरपंच नहीं होय गा। का सरपंच हे? लड़का सरपंच हे हमर इहाँ। सरपंच। ओ साहब। ए सरपंच साहब। कोन हो रे? तोर हे अन वो। ए जतकी के सरपंच में हमन टिके नइ ना, ओतकी के हमन परेशान हो जाथन। खवई पियई हमर सुतई परई कहीं अच्छा नइ बनत हे दई। ओ जतकी जहाँ देखबे तहाँ ले ओ महतारी वंदन योजना, ओ काय आ गे हे, ई-केवाईसी, ओला करवाबे ना, कहीं कहीं कुछ न कुछ बर आतेच रही हमन ह। रातो। ओए। पहले के सरपंचिन कोई भी आले कइसे इज्जत देत रहिस, अभी के रे कहत हे। ए सरपंच! का थो रे? नरिया नरिया के मर जाही काय? मर जाते, मर जा। लोधो बायलर। ए, कइसे आने सो कोटवार? ए, सरपंचिन पाँव परत हों। हाँ, जियत रहा, खुशी रहा। ए, या, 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 ए। ए! कइसे करथस रे? पायजल ह बड़ सुंदर दिखत हे। अरे पायजल ह बड़ सुंदर दिखत हे, त पायजल ल ते काबर देखत हस? का रे? ई बुड़गी छेरी के मैं पाँव परिहों रे। हाँ? अरे, वइसे मत बोल, सरपंच लइस हे माने सरपंचिन हे। हाँ? नमस्ते। हाँ ले, खुशी रह। हाँ, मसक दे। काबर आए हस? मैं? हाँ। तोर छेरी पठरू मन ला चराहां कके। अरे। ओकर चरवाहा अलग हे, का काम बर आए हस बता। हाँ, तो ओमन ला नी चराही, तो तुमन ला होले चराहां। अरे सरपंचिन, अइसे बात नहीं होय। हाँ। हमन ना सरपंच से थोड़ा काम हे, सरपंच से हमन ला मुलाकात करवाव ना। सरपंच के काम हे। हाँ। सरपंच के काम हे नहीं गा, सरपंच से हमर काम हे। हमर काम हे। हव। त सरपंच से मुलाकात होय बर आए हव? हव, हव। त अभी नहीं हे सरपंच, बाद में आ जाव। ए, नहीं हे। नीचे। नहीं हे, जाव, बाद में आहा। रहा तो। ओए। सरपंच के जूता ला मैं देखे हूँ मुहटा में रे। देखे हस? लबारी मारत हे। तो एक काम करी, हमन भी लबारी मारी। जानबो? मार देख। तो सुनो तो। काय? सरपंच नहीं हे? हाँ, हाँ। तो सरपंच आही तो एक काम करिहो। हाँ। सरपंच ला बता दिहो। हाँ। कोटवार मन आए रहिन। हाँ। तो वो सरपंच ला हमन ना 10,000 देना रहिस। हाँ। तो नी दन, काबर ओ घानी हमर 10,000 ले रहिस। हाँ। तो दुनों मिला के 20,000 हो गिसे। हाँ। तो 20,000 ला देबो कके आए रहेन। ओहो, देबो कके आए रहो? आहो तो, अउ लाव ना, आही त मोला दे दव ना। नी लागे, वो सरपंच आही कल देबो नी। चल। चल। ए, रुक, रुक, रुको, रुको। आही कल देबो, चल। नहीं, नहीं, सुन तो। अरे, सुनबे पहिली। हाँ, का हे? हेबे सरपंच। हेबे? हाँ। अउ इते नी रहिन का तो? बला देथंव, हाबे, हाबे। उते जनम गिन। हाबे गा, बुला देथंव। देखत हस, फांस करबे तब ते कलिजुग में संसार में चलबे। संसार में लबलबही डौकी रथे, हर लबारी डौकी हे। ए जी सरपंच। का होगे वो? ओ ना कोटवार हर आए हे। हाँ। त तुम्हर पहिली के 10 अउ अभी के 10 कब के 10-10, 20,000 पैसा लागत हे का? हाँ, हाँ, लागत हे। तोला देहे बर आए हे। अइसे बात हे? हाँ। ओ, बहुत अच्छा। जाव ले आ, जाव, मोला नहीं दो कहत हे। मोला नहीं दे हे? हाँ। तो ठीक हे। सरपंच ला दिहों, वो सुरता करा के अइसे कहिस हे। ओ, ढाबा खाना खाए बर गे रहेन ना। हाँ। तो मान सर दे लटके हे तोर, हैं? कैसे भोला? ए, सरपंच। सरपंच साहब, हाँ। नमस्कार। नमस्कार, या। ए बाबा, तो घुस तो। आओ, एक घा जोहार कर तो रे बाबू। नमस्कार। नमस्कार। खुशी रहा। मोर ह नी बने। कैसे नी बनही? हई? तो तोर ह बनत हे, तो मोरो हर बनत हे। नी बने। तो मोरो हर बनही, तो तोरो हर बनही। अउ बने बने? हाँ, अउ कैसे आना होइस जी? अरे, एक बात हे सरपंच साहब। हाँ। देखो तो तुम्हर से मिले बर कतना हमला झूठ बोले बर पड़थे, का बात हे? कैसे होगे ता? हमन तो एक नंबर के ठगवान की नहीं। तो एक बात। हाँ। 20,000 दो। दे डोकरा। देना का 20,000? अरे ते तो दिहूं बोले हस। दे 20,000। अरे 20,000 देबो बोले हन, तब तुम्हर से मुलाकात होइसे। अच्छा, ऐसे बात हे। हव। लबारी मारत हो। हाँ। नहीं, ठगत रहेन। ठगई हे, लबारी आने हे कतो। ता। तो कैसे आना होइस? बता दो। हाँ। सरपंच साहब, हमर सुनो ना। बात, एके बात। एके घाम में टोर दिहो बाबू। त सुनो ना। हाँ। हमर गाँव में देवता बिहाव होत हे। हाँ, हाँ। त गाँव ग्राम के जम्मो झन ला नेवता दे हन। हाँ। अउ हमर परिवार के मन ला घलो नेवता दे हन। हाँ। है ना? हाँ। त ओकर बर तुहर जगह पैसा के चक्कर में आए रहेन। हाँ। पैसा के चक्कर में? हाँ। तुमन, मैं जानत हूँ, बिना मतलब के मोर घर ला तुमन नहीं आओ। उसने नहीं होय गा। हाँ। पूजई घलो करबो। पूजई? हाँ हो। अच्छा। एके दानी। ऐसे बात हे। हाँ। तो पैसा कौड़ी जुगाड़ हो जाही तो नेवता देबो कहत हाँ, हन। ठीक हे, पूजई हे तो देहूँ तोला। दिहो? हाँ। हाँ, तो 20,000 दिहो। हाँ। 20,000 दिहो। हाँ। अउ काय कहथे, हमन पूजई करबो। हाँ। बधिया करे हन तुमन ला लेके जाबो। या, या, या। ए। या। नी डोकरा। कैसे गोठियाथस जी? अरे, ते बात सही करत हस, लेकिन तोर कहे में ठीक नहीं होत हे ना। हमन पूजई करबो कि नहीं? पूजई करबो, बधिया करे हन। बधिया करे हन, एमन ला लेबो कि नहीं? या, या। अरे। ए, छेरी बोकरा ला बधिया करथे जी। अउ छेरी बोकरा ला बधिया करे हन गा, तुमन ला लेबो। या, देखत हस। अरे सरपंच साहब, हाँ, हाँ, हाँ में हाँ मिला दे ले तो पड़ जात हे। हाँ, ठीक हे, ठीक हे। हाँ, ठीक हे, ठीक हे। हमर देवता मन में से नहीं तो एक काम करो, हमला लेट होत हे। हाँ। तो दव ना। अरे, कैश तो नहीं हे, फोन पे जमाना हे। कैश नहीं हे तो चुंदी दे दिहो तले बनी। अरे, चुंदी वाला नहीं गा, कैश, कैश, कैश कहे ले पैसा, पैसा, पैसा। रोकड़ा। खर खर वाला। हव। ता फोन पे कर दिहो, काकर नंबर में फोन पे चलात हो? ए, मोर में डाल दिहो। आधार लिंक हावे? हाँ। आधार लिंक हावे तो? हाँ, हाँ। डीबीटी लिंक? हाँ। ठीक हे ना? वो केवाईसी जहाँ लिंक लागथे, सब लिंक हे, चिंता नहीं करो। लिंक हो गए तो सब। हाँ, पूरा हो गए। हाँ, ठीक हे, तोर में डाल दिहा। हाँ। तो ठीक हे, हमन चलत हन। हाँ, ठीक हे, ठीक हे। अउ लेकिन सरपंच साहब। हाँ। अउ एक झन कहाँ हे, नहीं दिखत हे? काला अइसने, अइसने नहीं, करतो रे। कहाँ हे अउ एक झन सरपंचिन, नहीं दिखत हे, ये कहत हँव। ओ, तुम्हन ला काला लुकाओं बात ला। हमन ला फ्रिज में लुका दो। या, अरे बात ला बोलत हँव। अरे मंद महुआ पी के गाली गलौज करके मार मर्दन करके मोर सरपंचिन ला मैं निकाल देंव घर ले। एक नंबर। बढ़िया करे हो। बोला तो अच्छा लागत हे। हाँ। अरे मार मर्दन करके गाली गलौज करके निकाल दे हँव, लेकिन मोला अभी एहसास होत हे, अइसने काम मोला करना नहीं रहिस। मोर सरपंचिन मैं जइसने करँव, जइसने कहँव, ओकर आघू ले आन के रेडी करके रख दे। हाँ। जानत हस? अब अभी किसे होत हे? एला? हाँ। अरे बसंती, आलू के भुंजिया कनी बना दे। कहे ले का बोलथे जानथस? का बोलथे? तोर ददा ला नहीं कथे। ओहो। चाय कनी बना दे बसंती, कहे ले तोर दाई ला नहीं कथे। ए सरपंच, हाँ। तो तुँहर दाई ला बिहा नी होत हो? का कहे रे? कोई अपन दाई ला बनाथे? अरे मार खाबे इहाँ आन के। ओकर दाई ला बनाए बर कहत हे त। ए, ओए। बस अइसने बात हे यार। मोर सरपंची ला मैं बेकार निकाल देंव यार, अभी पछतात हँव यार। मइसे ला घुना खात हे, अरे मोला घुना खात हे रे, घुना खात हे। ए डोकरा, घुच के रह। का बोले? ओला घुना खात हे, धसक दिही तो लटका जाबो। ए सरपंच साहब, हाँ। एक बात हे, हाँ। हमन तुम्हर इहाँ आएन ना, हाँ। तो पहली आत रहेन तो आथन त सरपंचिन कतका मजा के हमन ला मस्त गोठ बात करे। हाँ। लेकिन ई खातिर आएन तो कइसे बोले जानत हो? हाँ। कोन हो रे? जानत हस जी, एकर शहरी इलाका के लड़की हे। हमन सुनेन, हमन ला ठीक नी लागिस। बइला गरवा सही कतो। हाँ। त सुनत हो यार, तो ये तुमन तो एती तेती घूमत हो। हाँ। त अगर देखिहा, हाँ, सरपंचिन ला, हाँ, तो बताहा मोला। हाँ, बताबो। अगर ते बताबे, हाँ, त तोला 10,000 दूहूँ। अच्छा। हाँ, इनाम के तौर में। अउ हमर डोकरा बताही त? ओहू ला 10,000 दूहूँ। अउ हमर डोकरी बताही त? ओहू ला 10,000। अउ हमर लइका मन बताही त? ओहू ला 10,000। ए डोकरा, आ तो रे। काय रे? जोन बताए ले 10,000 कहत हे। हाँ। हमन के झन हन रे? हमर तो पाँच झन लइकाच मन। पाँच तीन आठ। हमन तीन आठ, 80,000 रुपया। काबर मेहनत करबो रे? ठक ठक के। ठक ठक के खाबो। तो सरपंच, हाँ। दुख सुख तो लगेच रथे, है ना? हाँ। तो एक बात बताओ। कैसे? के ठन पीला डारिस ने? या, या, ए, या। ए, कैसे बात करथस जी? का पैसा में लेके आए हो, एको ठन डारिस ने कि? रायपुर में मार खात रहे, सोर नहीं आत हे तोला? नी, के ठन होइस ने कहत हँव। एको ठन नहीं हे जी। नी छोड़। अरे, ओकर बिना मैं अब बाँचे नहीं पाँव मैं हर। हाँ। एको कनी भी जिंदा रहे नहीं सकँव ओकर बिना। ओहो, देखो तो रहे रहतिस के लिए अतका दिन ले तो तुँहर घर में लोग लइका के मारे सिगिर बिगिर। सही बात हे यार, ओकर बिना मैं एक पल रह नहीं पाँव। अगर कहीं भी देखत हस तेहर, हाँ, तो मोला तुरंत बताबे। अरे विज्ञापन डाल देबे, विज्ञापन? न्यूज़पेपर में डाल देबे। का में डाले बर कथे? बताने वाले के नाम 10,000 बोल देबे। हाँ, हाँ, बोल देबो, बोल देबो। ठीक हे ना? हाँ। ठीक हे सरपंच साहब, हाँ, हमन निकलत हन। हमन निकलत हन। चल। तुमन हमारे रहा। हाँ। अरे यार, मैं का अइसे गलती कर डारेंव? आज मोला गलती के एहसास होत हे, अइसने मोला करना नहीं रहिस। एला कथंव तो आने कहे ले ताने करथे। आज मैं बहुत बड़े गलती कर डारेंव। मोर सरपंचिन कोन सा हाल में हे, का करत हे, कैसे करत हे? सरपंचिन, अगर तैं मोर बात ला सुनत रहिबे, तो जानत रहिबे, तो मोला माफ कर दे सरपंचिन, मैं बहुत बड़े गलती कर डारे हँव। अरे इश्क में लुट गया वो खजाना हूँ मैं, एक बिता हुआ जमाना हूँ। मेरे दर्द पे रोए खुशियाँ, मैं गुमनाम एक फसाना हूँ, एक फसाना हूँ। जान को मेरी छीन लिया है, दर्द ये कैसा हेलो। ए, कोटवारिन, चुप। अरे जात हंव। हाँ जी, आगे। आगे, कैसे कैसे हाल चाल? कैसे हाल चाल ही थे? अभी तो मस्त नहा वहा के आए हे। हाँ। अउ साड़ी वाड़ी पिंधाए हों। अच्छा। साड़ी वाड़ी तो फट गे रहिसे। हाँ। ता वो दे बैठे हे बे। हाँ, हाँ। हाँ। तो हमन भी लाए हन नी रे। हाँ, लाए हन नी रे, लाए हन। हाँ, लव त है, तो हमन बैठ जाओ, खाना वाना बनही, तहाँ खा लो, तहाँ जाओ। ठीक है, ठीक है। हाँ। कोतवाली। हाँ बहिनी। सुनत हस बहिनी, पता नहीं कैसे मोर पेट एकदम दर्द करत हे कोतवाली। हाय। एकदम नहीं सहात हे, एकदम दर्द करत हे कोतवाली। ये दई कैसे वो? हाय। नहीं पता कोतवाली, लेकिन कोतवाली कुछ कर ना। हे भगवान, कैसे पिरात हे? अब्बड़ दर्द करत हे कोतवाली। रा, रा बहिनी रा, डॉक्टर वाक्टर ला बुलवा दो। ये भोला, आ तो बेटा, आ तो रे। ये तिया। ये जी। हेलो। हेलो। सुनत हो? हाँ? सरपंचिन एकदम पेट एकदम दर्द करत हे कहथे, एकदम मुड़ी पिरात हे, गोड़ हाथ सबो अंग पिरात हे कहथे। दर्द करथे कहथे? हाँ। डॉक्टर बुलावे लगही। तो डॉक्टर वाक्टर बुला देथे, का कहत रही जी? ठीक है, ठीक है। ए, भोला। टूरा ला भेज, डॉक्टर ला बुला के लानी। ते तुरंत जा, डॉक्टर बुला के लाबे जा। काबर, काबर? अरे सरपंचिन के पेट पिरात हे गा। हाँ, तो ओतकी बेरा डॉक्टर बुलाबे। हाँ? अरे डॉक्टर नहीं बुलाबे तो कैसे करबे? अरे चिंता नहीं, एक काम करो। हाँ। एक गिलास नून पानी घोर के पिया दो। ए, नून पानी वाला। पहली पियाए बेटा, आजकल के मन नहीं पिए। अरे उदे, उदे पेट पीरा छोड़ दिही। अरे वो पेट पीरा नहीं होय गा, ओहर आने पेट पीरा हे। का हो गा, पेट, अंते अंते पेट रथे। हाँ। अरे छोट कुटी रहे ता तोर पेट हर पिरात रही, तब पिरात रहे तोला। वो घोड़ा को हूँ संग में। हाँ। हाँ? आए अंते पेट पिराए। और होठ हाँ बेटा, सरपंचिन हे ना, पेट में हे जाने। हाव। पेट में हे? हाँ। काकर पेट में हे? हाँ। हे भगवान, ये टूरा पेट में हे रे। हाँ, तो काकर पेट में हे रे? ये दाई, ये समझाए ला, मैं नहीं समझ। अरे, प्रेग्नेंट हे गा, प्रेग्नेंट। का पिपरमेंट? हाँ। ये रे, ये का। अरे, ते जा तो, जा तो, ते समझ में नहीं, तोला समझ में नहीं आय, ते डॉक्टर बुला के आबे जा। का पिपरमेंट हे पेट, काकर पेट? ये बेटा, आई, सरपंचिन के पेट में लइका हे रे। हाँ। लइका हे, हाँ, हो मैं जानता रे, उकरे बर पिरात हे। काबर अंते के लइका ला खाइस रे? ये हाँ। लइका ला खाही तो पेट नहीं पिराही। लइका ला खाइस हे, लइका ला खाइस हे, लइका ला खाइस हे। मारबे रे, सियान में ते गोड़ हाथ ला तोड़बे। देख रे, उतारबो। ए टूरा। अरे! आओ, चिपक गए, चिपक गए। हो गए। हो गए। समझ में आइस अभी? तो लइका ला खाही तो पेट नहीं पिराही। लइका ला खाही। अरे लइका नहीं। हमर गा नान बूटी लइका होवइया हे रे। हो, तुरंत जा, डॉक्टर बुला के आबे जा, साले। आने घर में होत नहीं बनत हे, हमरेच घर में होही। अनपढ़ गंवार। अरे तोला मार खाए ला अच्छा लगथे? ते जा तो डॉक्टर ला बुला के लानबे, जाते हैं। जा जा। थोरे। हाँ, ले जा। मैं नहीं जाऊँ। ए, डॉक्टर। का कथे रे डॉक्टर ला रे? ए, नी शर्मा डॉक्टर। ये दे टूरा फेर गारी खो। ए, शर्मा, शर्मा। नी शर्मा कथे। शर्मा। अरे, ओकर दुकान में लिखाय हे। ते का जाने? अरे, शर्मा हे, शर्मा। मैं काबर शर्मा हाँ? शर्मा डॉक्टर बोल, शर्मा डॉक्टर। हाँ, ते चुपे चाप रह। बूढ़रू सोढ़िया। ए, नी शर्मा डॉक्टर, जल्दी कोटवार घर आ तो। जल्दी आ। नर्स, शायद ये जगह जैसे लगत हे। ए, नी शर्मा डॉक्टर। ए! का बोले? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हम सक देना। आओ। चलो। किसे जल्दी नहीं आत रहो? अरे, पेशेंट देखत रहेंव यार। का देखत रहो? पेशेंट। काला कथे? अबे, इलाज करत रहेंव आदमी। इलाज करत रहो? शरम नहीं करत हो? चुप है। आओ। ए दे डोकरा आ गे। ए, डॉक्टर साहब। हाँ, निसरमा डॉक्टर आ गे। डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार जी। ए भोला, अरे डॉक्टर साहब, कुर्सी लगा ना। कुर्सी लान दियो। हव। आओ। ए, डॉक्टर साहब, तुम डौकी भी लेके आए हो? अबे, नर्स, नर्स। नर्स हे? मैं हाड़ा हे कहत रहेंव। ए, अरे। हाड़ा वाला, तुरंत, तुरंत रख, तुरंत, तुरंत। ओकर जुबान ऐसे चलत हे का रे अभी ले भी? अरे, का करबो जी, थोड़ा दिमाग। ए, डॉक्टर साहब, ए दई में भैंसो। भैंसो नहीं बोले रे, बैठो कथे। आई में भैंसो। दिमाग भी कम हे का थोड़ा? अरे, ऐसे भैंसो। या! देखत हो जी। ओकर बुआ दिन में नहीं बैठिस हे का? अरे, सही जगह में तोला मढ़ाना चाहिए ना। ये साला डॉक्टर के गोड़ हाथ टोरही का जी। हाँ। बैठो। इनको तो ठीक से कुर्सी लगाना भी नहीं आता, इडियट कहीं के। देखे, का कही तोला? बैठिए डॉक्टर। इंग्लिश में गारी नहीं देबे, महूँ इंग्लिश में जानत हूँ, I love you. ए, साले डॉक्टर बुलाते हो, तमीज से बात करना, समझे? आहो। हम इधर बैठेंगे। अंधवा का बेटा दुर्योधन। ए, पटवारी। हाँ जी। देख, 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 सिस्टर भी ऐसे, कैसे, कैसे, काहे? हाँ। देखो, जाओ, इलाज करो। हाँ, सर। सुनत हो डॉक्टरी, देखो तो सबो में एकदम पिरात हे कहत हे पेट। घबराइए मत, मैं आ गई हूँ। हाँ, बढ़िया इलाज कर दो। हाँ, मैं देख रही हूँ, घबराइए मत। अब डॉक्टर साहब। अरे बाप रे, इनका तो डिलीवरी का टाइम आ गया है। भाई। हाँ। डिलीवरी के टाइम आ गया? हाँ, इनको ना तुरंत हॉस्पिटल ले जाना पड़ेगा, तब बनेगा बात। हाँ। ये वो, आ तो, वो डॉक्टर ने तो डिलीवरी के समय आ गे, हॉस्पिटल लेगे बर लागही कहत हे। अरे कहीं भी लेगे बर पड़े, लेगो बोल। ए डॉक्टर साहब। हाँ, बोल। बने बने हो? बढ़िया जी। बढ़िया हो? हाँ, हो। अउ शादी बर बिहाव होगे तुंहर? तो चलो न डॉक्टर। हाँ, चलो। बिहाव होगिस का कहत हो? अबे सुन। हाँ। इलाज कराय बर आए हस कि मोर शादी बर बिहाव पूछे बर आए हस रे? नहीं का, बिहाव होगिस का कहत? हाँ, होगे, बिहाव होगे। बिहाव होगे? हव। के ठन लोग लइका हे? अरे यार, ए कोटवार, सुनत हस? का डॉक्टर साहब? तुमन इलाज करे बर बुलाए हो कि मोर शादी बर बिहाव दिखाए बर बुलाए हो? अरे सुनो तो डॉक्टर साहब, एक बात में नाराज मत हो, भोला भोला हे, ओकर नाम भी भोला हे अउ आदमी भी भोला हे। नहीं, थोड़े लगत हे ऐसे। मोर बात में नालायक नहीं हो, डॉक्टर साहब। अरे यार, नहीं सुधरे हे यार, ये। के ठन लोग लइका हे? भगवान, मैं इलाज करों कि मोर लोग लइका ल तोला बताओं? बता दो ना, का होत हे? तीन ठो, तीन ठो। तीन ठो? अच्छा, ठीक, बढ़िया, बढ़िया। तो के ठन डौकी हे? भगवान। ओए। ए कोटवार। हाँ। सुन ना। हाँ। मोर डॉक्टरी ला ट्रांसफर करके भागे हों जैसे लगत हे एकर। का होगे? ठीक हे, डौकी ला का पूछत हे? डौकी ला भी पूछही यार। आदमी के डौकी रथे? बता दे ले, का होत हे? अरे, जेठ जोन राखथे, ओतकी ठन रथे जी। नहीं, मोर पाँच ठी डौकी हे। बढ़िया। उकरे बर कभू नहीं मोटात हो। देख तो, उल्टा सीधा सवाल नहीं पूछे यार, जो भी इलाज करना है ना, वो बात में तुम्हारे मन में अरे भोला, काबर ते उल्टा पुल्टा सवाल करत हस? नहीं करूँ, नहीं करूँगा। तो डॉक्टर साहब। हाँ जी। तुहर के ठन बाप हे? हे भगवान। कोटवार। हाँ। सुनत हस? हाँ। मैं इलाज भी कर नहीं सकूँ। हाँ। सुनत हस? हमन पेशेंट छोड़ के भागे बर लग जाही। कैसे? मोर बाप के ठी हे तो बता मेला। अरे पूछा तो बता दो ना, मैं बोला था ना तो भोला हे बोल के। अरे काकर 15 ठी बाप रथे, मोर 15 ठी बाप हे। हाँ? देखे डॉक्टर के 15 ठन बाप हे। 15 ठन बाप हे। साला ला, इला इलाज करे बुलाबे ना, एक बार भैंसा के सूजी लेके आहूँ। इला साफ साफ समझा के रख। अरे। ऐ सुन तो ए कोटवार। हाँ। ऐ देख तो हमर के नोनी होय हे। हाँ। ए भोला। नोनी होय हे। हमर के नोनी होय हे बेटा। हाँ। करम फाट गे रे। हाँ। ये देख, आनंद गोठाई हे टूरा। ऐ हमर घर लक्ष्मी आहे बेटा, देख तो ये देख। ए, अरे लक्ष्मी, करम फाट गे रे। एकदम देख तो ओकर दई सही दिखत हे रे। गुल्ला मोरेच कस दिखत हे। ए! तोर सकल ल देख, लइका के सकल ल देख। मोर कस सुंदर दिखत हे कहत हों रे। हाँ, बस। आई, अब देख तो, अब डॉक्टर वाक्टर ल जल्दी विदा कर दे, अउ फेर एकर जाना था। लइका ल धर, लइका ल धर, लइका ल धर। हाँ। ए कोटवार। हाँ। दे, सुनो दे बेटा। हाँ। भोला ला भेजो, फटाका उटाका लेके आ जाही। ए भोला। ए डोकरी। आई, का होगे? धर रे, धर रे। का होगे दे लइका? ए डोकरी तो मूत दिस रे। आई? मूत दिस रे। ए भोला। नी मूती लइका, नी मूती। डॉक्टर साहब बलात हे तोला। काय डॉक्टर? अरे फटाका उटाका लेके आ, मीठा उठा खुआ यार। तो तुमन का खात हो? अरे जो भी ले आ मीठा। नहीं, तुमन का खात हो? हमन सुरा खाथन। सुरा खात हो? अरे मीठा का तो सुनथस कि नहीं? हाँ, हाँ। मीठा खा, हाँ। हाँ। हाँ, ठीक है। ता, अउ एक काम करबो, फटाका ले आनी हो फोरी। अउ मान ले फटाका नहीं मिली तो बेटा डॉक्टर के मुड़ी ला होले फोरबो। हव, हव। आ फोरबे आ। एक काम करी। हाँ। हमर घर में मस्त नोनी लइका होय हे, डॉक्टर साहब मन भी हैं, खुशियाँ मला नहीं, ओकर बाद डॉक्टर साहब मन ला बिदा दे देबो। कैसे कहत हो? हाँ, बढ़िया कहत हो। हव। ठीक है, बढ़िया होही। छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई कली। ए, छोटी सी प्यारी सी नन्ही सी आई कोई कली। भोली सी न्यारी सी अच्छी सी आई कोई कली। पालने में ऐसे ही झूलती रहे, खुशियों की बहारों में झूमती रहे। बात मुस्कुराती संगीत की तरह। गीत लगी राधा की गीत की तरह। बड़ सुंदर हे मेरे लइका हा रे। हाँ बेटा, मत तैं एला खेलाबे, हैं, नी लाग दे। आई? नी लागो। हाँ। भले तोला लाग दी हूँ। ये दे, आई। अनाज गोठियाई, ये टूरा एकर देखे तुम ना बातें कम किया करो और काम ज्यादा किया करो, है ना? एक काम करो ना, मेरे को चूम दो ना। इडियट, नॉनसेंस, ब्लडी फुल। मुंह को चूम दो बोल रहा हूँ। तुम्हारा नाम क्या है, पहले बताओ। मेरा नाम है भोला। अच्छा। क्यों पूछ रहे हो मोला? इसी के नाम से है ना? वही तो है। बोल रहा है। हाँ, नाम जान का काम होगा ना इसे। हाँ, ले जा, विदा कर देबे, जा। ए, कोटवार जी। ओए। हाँ, डॉक्टर साहब। अरे, वो कोटवार की तो है। अरे, मैं हूँ। वो वही कहते ना। ए। दोनों साझी हैं। ए। सुनो तो कोटवार। हाँ। हमला ना दूसरे यहाँ पेशेंट देखना है, हमला विदा कर दो। हमर पैसा हे ना, 10,000 रुपया दे दे। ए, त सुनो ना, ठीक तो बनही? नमस्कार। आयुष्मान। कुर्सी में बैठ गए हे अउ ऐसे करत हे। क्या बात रे भोला? हाँ? काम भी चलत हे। का चलत हे? बिहाव कर दव कहत हे का? अरे बिहाव कर दव, बिदाव कर दव कहत हे, तोला मैं पैसा दे रहेंव ना 10,000, तुरंत दे। ए, ओला तो मैं निकाले नहीं हों रे। हाँ। खाता में फंसे। कइसे करबे मैं नहीं जानों, दे के आ जाओ मोला। ये गाँव। बोल। देख तो, तोर यहाँ जाए बर मोला डर लगथे यार। हाँ, तो हम नस ला दे दे। नस ला दे दे हस? मुझे लेकर के क्या करोगे? तुम्हारा ना ठीक से इलाज करना पड़ेगा। चलो, तुम्हारा इलाज करूंगी मैं। उसको दे दिया हूँ। नर्स। इनको ना मेरे क्लिनिक पे भेजना डॉक्टर, मैं इनका ना अच्छे से इलाज करूंगी, देखना। कब आऊंगा बताओ? अभी चलो मेरे साथ। जाएंगे? हाँ। मैं थोड़ी जानहूँ यार, तोला का बीमारी हे त। मेरे को क्या बीमारी होगा? लाओ ना, पहुंचा देंगे। पहुंचा देंगे? हाँ। कब पहुंचा देगा? है? कब पहुंचा देगा? पैसा पहुंचा देंगे। नहीं, नहीं, हमन लेके नहीं, जाबो। अभी तुरंत चाहिए। तो एक काम करो, हमारा डोकरा के किडनी दोनों को हेर के ले जाओ। हाँ। अच्छा, अगर बुद्धि देखो तो मोर किडनी ला बेचवाही अउ अब मान लो किडनी में कम हो जाएगा तो ओकर करेजा को भी हेर ले। ए! करेजा वाला। हमको कलेजा वलेजा नहीं चाहिए, हमको पैसा चाहिए, पैसा। सुन कोटवार। ये नहीं है ना। सुन ना। अरे डॉक्टर साहब, आओ। का बोलत हे? पैसा बाद में पहुंचा देहूं बोलत हे। सुन ना, हमला फोन पे कर देबे। ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है। पैसा के जवाबदारी मैं लेत हूँ। टेंशन मत लो, टेंशन मत लो, तुमला ऑनलाइन प्रेग्नेंट कर देबो। ए! अरे यार। तुम मुझे प्रेग्नेंट करोगे, इडियट? अरे डॉक्टरिन, कुछ भी बोले जा रहे हो। एकर बात ला नाराज मत हो, ये जो भी बोलथे, बोल देथे, एकर बात ला नाराज मत हो। मैं फोन पे चलाथों का, ऑनलाइन प्रेग्नेंट कर दिहूँ का? ए! पेमेंट, पेमेंट बोलथे। ए, मोर सुन पहले। वो डॉक्टरिन हे, समझे? वो सब ले जानथे। का प्रेग्नेंट कर दे ओला? हाँ, तोला कर दिहूँ। साले। अरे डॉक्टर साहब, ठीक है, आप जा सकते हो, मैं ले दूंगा। ये दोनों के बीच जैसा लगता है यार। हाव, हाव। ओकरे बारे में बात कर। ठीक है, जाओ, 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 कहा था। काल देखिहौं तोला। चलो ठीक है, कोटवार। हाव। टाटा। बाटा। टाटा कोटवार। बाटा। ए। जाओ। ए। अब सुना था जी। अब तो देख लइका घलो होगे। हाँ। अब देख घर में भी कुछ नहीं है। अब हमन ला देख छट्ठी वट्ठी करे बर लागही, छट्ठी नहीं कर, कम से कम केस कान ला तो कतराए बर लागही। आय? तो हमर करा पैसा नहीं है, सरपंच करा जाए बर लगही। काबर छट्ठी करबो रे, हमर गांव के कतका झन छट्ठी नहीं करे हे। हाँ? त सुन ना। हाँ। सरपंच के ना धर तो मैं डरा जात हूँ। आय? चल बेटा, बला के लान दो। जा बजा, लेकिन मत बता सरपंच नहीं करके जाना। अरे नहीं बता, लेकिन हमन जाथन ना, ओकर करा जाथन, चल। हाँ, लो जाओ। ए डोकरा। अब जल्दी आ है। हाँ, हाँ, जल्दी आबो। ये बेटा, एक डिब्बा तेल लो लेके आबे, लइका बर सेके बर नइ हे रे। हौ। ए? ए, चल। चल, चल। ए डोकरा। ओए। एक काम करी। हाँ। पर के गोड़िया मुड़िया ला कतक दिन ले संभालबो? ओला तो कहत हूँ। कछु में काहीं हो जाही त हमन फंस जाबो। तेकर ले ओला सौंप देबो का? अरे सौंप देबो, बला के लाबो, चल जो भी होही देखा जाही। चल। हाँ। ए मेछर्रा। लोगों मर गजमू कुतरे गोहरे मीठा कथा। लोगों मर गजमू कुतरे गोहरे मीठा कथा। अच्छा। सरपंच साहब। हे बसंती, सुनत हस? देख, देख, कोने आहे थोड़ा। हाव, हाव। हे दाई मन, थोड़े से 5 मिनट बस हे, रुक जाओ, खतम कर दो, फिर अपने अपने घर। अउ आप मन अगर चल देहू त हम मन चल देबो। हाँ, बंद करके। तो 5 मिनट हे दाई मन। चल। हाँ, कइसे आना कोटवार? ए, सरपंच ला बलाव ना। सरपंच ला बलाव? हाँ, हाँ। उंकरेच करा बनथे। उंकरेच करा बनथे। अब मोर करा नइ बने। तोहर करा बनाना रहिथे, त नइ बना डारे रहितेन अतके दिन ले। ठीक हे, बुलात हँव। का रे सरपंच? कोटवार आहे, कोटवार। लागत होगा। काबर मन आते रहिथे? ओला उच्च मन समझे, तुंहरेच करा बनथे, मोर से नइ बने ओमन के काम हे। ए डोकरा। ओए। एकरे संग बना के देखो का रे। ए! आज ना, साथ में बनाबो। हे, कइसे जी? ए, नमस्कार गा। नमस्कार। हेलो, लोहरी डिंडीपारा समिति की ओर से हमारे पार्टी को नगद 200 पुरस्कार, मेरी पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ओ बेरा कहे रहेन ना सरपंच, कहे रहेन तिकरे बर आए हन। हाँ। पूछाई करत हन। हाँ। बढ़िया करे रहेन तुमन ला ले बर आए हन। अइसे बात हे। हाँ। हाँ, ठीक हे, जाबो ना। चलो। आज हमन दूनों कोई जाबो आज। दूनों जाहा? हाँ। हाँ, चलो। ठीक हे, चलो। ए, चलो वो। का होगे? चलो। हमर घर पूछाई करत हन। हाँ। तो बढ़िया करे हन तुमन ला, ले बर आए हन, चलो। ओहो, तोर बोली भाषा उसने हे गा? ए, जजुआ टाइप के, तो एमन पूछे करत हे, दूनों कोई जाबो हम। हाँ, चलो। सुरा मारे हन। हाँ, तो मोर फेवरेट हे। हाँ। अउ वह खाथो नी? का? वो पूछी वाला। का पूछी वाला? लंबा पूछी के लहा। चलो। ए भोला, जा तो बुला के आबे जा, कोटवारिन ला जा। ए डौकी दाई रे। कहाँ बुलत रथे रे बुड़गी रे? अरे देख तो, जो मुद्दा हे बात कर दे, ते पटा दे, वो पूरा क्लियर कर दे। ए डौकी दाई, सुन तो, सरपंच ला लेके आए हन। सरपंच लेके आए हस? हाँ। काबर आने बेटा, मैं ना वो सरपंच ला मार के राखे हन बेटा। अरे त हमन तीन तीन झन हन, कछु करही के ले बेटा ला कुटी कुटी पौल के गाँव भर ला भोजी खवा देबो। हाँ? देख लेबे, जानत बढ़िया मजा के रामायण करबो ए दारी कहत हन। अब महाभारत हो जाई, ताला नी लागे, नी लागे। हमन तो हन, देखबो। ए, डौका दादा। ओए, काय रे? भेजवा दो। हाँ, भेजवा दे। कह दे, चाही पानी कानी दे दी, जुहार। देख तो, रिस राड़ हर सबो दिन नइ रहे। अरे, अइसे होही ना, तो अच्छा नइ होय, तो जो भी हे, हमन बुझबो। काबर कटवार घर आदमी हन, जो भी होही, हमर ऊपर में आफत होही, तो एमन ला मिलाना हमर काम हे। हाँ, हाँ। हेलो। न्यूज के लिए दूनों ला फोन कर बढ़िया। सरपंचिन, ये बहिनी, सरपंच हमर घर आए हे, जा ले पानी, अउ पाँव पर ले बहिनी। कोतवाली, ओमन मोला बोले हे कि मोर सामने मत आबे करके, मैं कइसे जाहूँ कोतवाली? देख तो बहिनी, लड़ाई झगड़ा सब घर में होथे, लेकिन ना, रिस राड़ 5 मिनट के रिस रथे, तेकर बाद पति पत्नी फेर एक में हो जाथे बहिनी। तहूँ काबर अतना रिस करत हस? जाबे सरपंच के ना, देख लेबे, सरपंच ह जरूर तोला अपनाही। अब फिर भी हमर घर कतक दिन ले ते रबे बहिनी, हमर समझ ले पर घर ना हमन, अउ वह तोर घर हे। ऐ, काहे में कुछु तोला हो जाही कि लइका ला हो जाही, तो बदनामी हमर ऊपर आही बहिनी। तेकर ले जा ओला लइका ल दे देबे, अब का करही, देख लेबे बहिनी। ठीक हे कोतवाली। खुश रहो, आनंद रहो। ए, कटवार। ए, रातो। आय? लइका तो बड़ सुंदर हवे जी। हाँ। लेकिन एक बात बोलों। अरे बोल ना सरपंच साहब। एकर आँखी हर कइसे, अब कहूँ तो गलत मत सोचबे भाई। हाँ। सच ल बतात हूँ। हाँ। आँखी ह तो मोरे जइसे दिखत हे जी। हाँ। तोरेच बागी रे। गाल ला तो हेर के ले आने हे। हाँ, हाँ, हेर के ले आने हे। होठ हर तो अभी कल मोरे जइसे दिखत हे। तेकर ले मोरेच लइका हे कहि देना। ए, कइसे बात करत जी? अब बतात हूँ लइका अब्बड़ सुंदर हे बोलत हूँ जी। अरे सरपंच साहब, हाँ। अइसे बात नइ होय। हाँ। ए लइका हर ना, हाँ। बताओं? हाँ। ए लइका हर ना, तोरेच हे। का कहे? हाँ। आज जो लइका धरिस हे, तेहर सरपंचिन हे, सरपंचिन। या, सरपंचिन? हव। तोर घर में कइसे सरपंचिन? अरे बताहा ना तो सुबह ले रात हो जाही, रात ले फेर सुबह हो जाही। अच्छा, अइसे बात हे। हाँ। अरे तैं जो गलती करे हस ना, हाँ। बहुत बड़े गलती करे हस। वो तो सही बात हे। अगर मैं नइ जाय रहतेंव अउ सरपंच ला मोर इहाँ नइ आय रहतेंव, तो कोन जने मर रहतिस, कइसे कर रहतिस, ओला मैं भी नइ जान सकंव। ए कोटवार, सुनत हस? ओला तो मैं किरिया दे दे हंव यार, ओकर शकल ला नइ देखंव बोल के। ओकर साथ में कइसे मुलाकात करंव यार? अरे सरपंच साहब। हाँ। अरे तुम्हर दूनों के बर बिहाव हे, अउ जो भी बोले हस, हाँ। ते भी भुला जा, अउ सरपंच जी ल बोल देथन, वो भी भुला जाही। अरे यार। अउ अच्छा मन जगह तुमन ते मोला एक बार ओकर से मुलाकात करवा, मैं तो खुद जाके मोर करा साहस नइ होत हे यार। अरे भोला, देख तो सरपंच जी ला बोल दे कि सरपंच से बात कर। हाँ भाई। सरपंच संग बातचीत कर, कछु करही के लिए चिंता नइ करबे, मैं हंव, बेटा ला कुटकुटा छोड़ा के मारहूं। हाँ, मैं टेम्पा धर के खड़े हंव। तू जा। का होगे जी? ए ममता। हाँ। तोर सामने में खड़े होय के मैं काबिल नइ हंव ममता। काबर? तोला तो मैं किरिया दे के मारपीट, गाली गलौज करके बिना मतलब से मोर घर ले मैं निकाल दे हंव। लेकिन तोर बिना मैं मोर जिंदगी एक पल नइ कटे। अरे यार, हर समय तोर चिंता निकाले बर निकाल दे यार। आज इही बच्चा के घर तोला निकाले रहेंव, आज तैं मोला बच्चा देके बहुत के काम करे हस। ए ममता, मोला माफ कर दे ममता, माफी के काबिल तो नइ हंव, फिर भी मोला माफ कर दे। गलती तो हर इंसान से होथे यार। सुनत हो जी? हाँ। आप मन जेन मोर साथ करे हो ना, ओकर लिए तो मोला बहुत, बहुत ज्यादा दुख रहिस जी। हाँ, वो तो सही बात हे। अउ माफी के लायक भी नइ रहिस ये चीज ह जी। फिर भी ना, मैं अपन बच्चा के खातिर मैं सब कुछ भुलाए बर तैयार हंव जी। हाँ, ममता। आपके दी कसम मैं तोड़त हंव जी। इही बर कथे, नारी स्वयं देवी के रूप होथे। आज आंखी के सामने मैं देख चुके हंव, तैं देवी अस ममता, तैं देवी अस। मोर इतना बड़े गलती ला एक झटके में तैं मोला माफ कर दे हस। आज से अइसे गलती नइ होय ममता। अब से तोला मोर तरफ से जइसे बनही, तोला खुश में रखे के प्रयास करहूं। अउ सुनथस ममता? हाँ जी। अभी ले एती जो भी होय तोला मया दे के मैं प्रयास करहूं। जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, जिस दिन तेरी मेरी बात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती, दिन नहीं गुजरता, रात नहीं होती। तेरे बिना, सरपंच। हाँ बसंती। ते कइसे नौकरानी संग में घूमत हस? अरे यार, तोला मैं हर धोखा में रखे रहेंव, तोला साफ साफ बताथंव, ये नौकरानी कोई नौकरानी नइ होय। ए मोर बरे बिहाती, मोर धर्म पत्नी, मोर सरपंचिन ए, तोला डर में नइ बताय के। ए बाल बच्चा जो देखत हस ना, 14 साल हो गे बाल बच्चा नइ होत रहे के, इही खातिर तोला लाने रहेंव। अगर बताय रहतेंव मोर हर घर वाली ए बोल के, त ते हर मोर साथ में नइ आय रहते। एकरे बाकी त तोला गलती में मैं तोला अइसने गलत काम करके तोला लाने हंव, लेकिन अइसे मैं तोला रखहूं, तोला कोई दिक्कत होन नइ दंव। त ठीक हे, मोला रखबे ना? हाँ, तोला रखहूं, कोई दिक्कत तोला आन नइ दंव। जइसने बहिनी बहिनी जइसे रहिहू तुमन। गलती तो मोर से बहुत बड़े गलती होय हे, काबर कि तोला नइ बता के लाने हंव मैं ह। तो चल ठीक हे सरपंच, हर इंसान से गलती होथे, वो गलती ला एक बार माफी दिया जाथे। हाँ। अउ ये जोन लइका हे ना, हाँ। ये लइका के एक झन माँ नइ हे, हाँ। हमन डबल माँ हन। तो माँ हो, अउ बहिनी बहिनी जइसे रहिहू। हाँ। सुनत हस बसंती? हाँ। जइसे बच्चा के लिए मैं देवकी माता हंव ना, उसने बच्चा के लिए तैं यशोदा माता माँ हस। देख बहिनी, मैं तोला ना मार पीट के नइ निकाल देंव, ये सरपंच ना गलत बोली। बोलिस कि नौकरानी हे करके, तो मैं नौकरानी तोला समझेंव, मोर भी गलती नहीं हे, मोला हो सके तो मोला माफ कर बहिनी। सुनत हस बसंती? हाँ। तैं जतना बड़े गलती करे हस ना, एकर कोई माफी के लायक तो नहीं रहिस, लेकिन ना, आज तोला ए समाज से जतना बैठे हे ना, ये सबसे तोला माफी मांगना पड़ी बसंती। हाँ, ठीक हे। मोर गांव के दाई ददा, भाई बहिनी जतना भी हे, मोर से बड़े बुजुर्ग हे, छोटे हे, सबसे मैं निवेदन करत हूँ, मोला माफ करो, मोर से गलती होगे। हे दाई ददा मन, अरे गलती तो मोर से शुरुआत होय रहिस। अरे रायपुर जाके मैं हर दारू मंद महुआ पी के ऐशो आराम के जिंदगी जी के अइसे काम करे हंव। अगर अइसे बसंती ला नहीं लाने रहतेंव, त ये बूता हर नहीं होय रहतिस। अइसने सरपंच के साथ झन दुहू ना, अइसे आदमी झन बनहू। दाई ददा मन, मोला माफ कर दुहू। बोलो भाई सदरिन माता की जय। इस गांव के आनंद की। बोलो ठाकुर देवता की।